বিনা বদল আয় কত বিনা বদল আয় কত এডিসি এরিয়া টার্গেট খেলায় এডিসি এরিয়ার জায়গা যখন জমি দখল খেলায় মানে রাজ্য সরকার জবাব মারে না এডিসি এরিয়ার জায়গা জমি টার্গেট খেলায় দখল খেলায় রাজ্য সরকার জবাব মারে না राजनीति खाने बड़क हुशियार राजनीति सुनाम तीव्र फाइदे चीनी तीव्र राज्य स्वस्थ राजनीति सुनाम तीव्र फाइदे चीनी विक्षोभ मिছিল ডাম্পিং সুনাম মানে গণতান্ত্রিক রাজনৈতিক হেক্টর চবা চলে না তৈরি নাই প্রায় নাই আর চিনি হারিলাইয়া তৈরি নাই প্রায় নাই তব চিনি হারিয়া এডিসি এরিয়ানি নখক সবাই ডাম্পিং সালাম মানে রাজ্য সরকার কোনো জবাব মারো নাই এডিসি এরিয়ানি নখক সবাই ডাম্পিং সালাম মানে রাজ্য সরকার জবাব মারো নাই Hello. Hello. Bilang hambai media rano. Abo ini jitine deputation. Jitine bikup mission. Bikin namun patoro. Bawang hacine last mano jam mokorai kami. Omorpur ne jitine Tiprasa area. Abo edisi ni area wo. Cine bro ni patta dokol. Bacine bro ha kecamo jagano. State government initiate laha abo jagano dumping grounds na. Mane हा खामानि शहरनि साउकसंनो एडिसिओ तिनांगे खुइनाय जे जागाव चिनि मुकंबाराव हा खेचाम आबो बन्द होनथा इनके आबो दिखे ब्रां चों बार बार बानम थावफनाया एलाकानि ब्रफो बानम थावा आरपो खनाय सुदु बान स्टेट लेवल गवर्नमेंट जेबाबे नगर पंचायत फनतो म्युनिसिपल काउंसिल फन एरिया फनतो बानि एरिया रो जेबाबे डेभलप सुदु बान वाइसो बानि शहरना बानि सिटी नो क्लीन खेमानायो चीनी एडिसी मिशन के बाबू देखिए सुधो दास खोये चीनी जे गृष्टि खेचाम जागा न सुधा अकुपाई खेलाओ आम्बे तिने जो तो एडिसी ने जे तिप्रासा तोनाय बा ऑल त्रिपुरा ने जरा तिप्रासा तोनाय तिने सुधो तिप्रासा एते बिमरो चुना हेल्प कियो आरो मोस्ट तिने तिप्रासा रो जो आपनो कॉन्डेन की जो आपने अगेंस्ट मा की मामबा ये चीनी जागा के बदी के नजरो जनरल एरिया वाला बदी मा दास खोइमे चीनी एरिया दिस एरिया के मामबा आपनो डंपिंग ग्राउंड स्टामिना आमने चुम्बानो सोम चुमके बनो चीनी एडिसिनिक साउक संले जों जेमन शांति बाजार उदयपुर तेलमोरा आबदिमा जागाव चुं खुइके आबदिमा जागाव चीनी एडिसिनि जे साउक सुनो आरो डंपिंग ग्राउंड्स नामके बानक मांगपिनो आमबे ब्रो नि जीवन बां जेबाबे क्लीन दङ बां जेबाबे काहाम चामुं नमुं मामिया बै दङ चीनी एडिसि बो चुंबो जेवतो ब्रो जीवन तो केहासि आमबे चीनी बो एफो वाइसु दिमने गे अब तिनि डीएम SDPO, BDO, joto usi. Bodi ma jaga wo chume modern ke hake ya fe ya. Tini chun Santri Bazar SDN opor ya. Tini chine police station opor ya. Abudin khiye. Joto chun kau baha ke thangha ne mariyo. Mokorai kamiyo ba mokorai parawo je osubidan to ba. Abo sudu mokorai ni bro ni ba pandawo ya. Abo sudu Amarpur area Tiprasa ni ba pandawo jongjal ya. Abo chini joto Tiprasa ni jongjal joto Tiprasa khamtoi sa nahi ye. Tini chun sara Tiprani Tiprasa ra thangha ke ye. अब ने एचम विरोधी अगेंस्ट किए तीन मिशिल मार्केट